जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संध्या तिवारी। केंद्र सरकार ह जम्मो उपभोक्ता मन बर रसोई गैस सिलेंडर के कीमत म 200 रुपया के कमी करे के घोषणा करे हे। उहें, उज्ज्वला योजना के लाभार्थी मन ल हरेक सिलेंडर पाछू 400 रुपया के लाभ मिलही। केंद्र सरकार ह उज्ज्वला योजना के तहत 75 लाख नवा मुफत एलपीजी कनेक्शन दिही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल चिट्ठी लिख के अन्य पिछड़ा वर्ग बर अलग ले कोड निर्धारित करत राष्ट्रीय जनगणना कराए के अनुरोध करे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली 1,29,000 ले जादा युवा मन ल बेरोजगारी भत्ता के तहत 34 करोड़ 55 लाख रुपया ले जादा के राशि जमा करही। एखर संगे संग ओमन आईटीआई म प्रशिक्षण अधिकारी पद बर चुने गे 84 अधिकारी मन ल नियुक्ति पत्र घलो दिही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर जिला के धार्मिक स्थल चंपारण मंदिर परिसर म राम वन गमन पर्यटन परिपथ के तहत आने-आने निर्माण काम के लोकार्पण करिन। एमा भगवान श्री राम के मूर्ति, राम वाटिका, दीप स्तंभ अउ प्रवेश गेट समेत आने-आने काम शामिल हे। अंबिकापुर के ब्रह्मपारा स्थित स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम स्कूल के प्राचार्य डॉक्टर ब्रिजेश पांडे ला राष्ट्रीय शिक्षक सम्मान बर चुने गे हे। निःशुल्क अउ अनिवार्य बाल शिक्षा अधिकार अधिनियम, आरटीई के तहत स्कूल म भर्ती बर तीसर चरण के लॉटरी 31 अगस्त अउ 1 सितंबर के निकाले जाही। मतदाता सूची म नाम जुड़वाए बर 2 अउ 3 सितंबर के प्रदेश के जम्मो मतदान केंद्र म विशेष शिविर लगाए जाही। आज राष्ट्रीय खेल दिवस हरय। ये दिन महान हॉकी खिलाड़ी मेजर ध्यानचंद के जयंती के मौका म मनाए जाथे। भाई बहन के पावन तिहार रक्षाबंधन काली मनाए जाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। अउ हरियाणा के पंचकुला म राखे गे 26वां अखिल भारतीय वन खेलकूद प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ह 12वां बखत ओवरऑल चैंपियन बने हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।